बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम एवरीवन। मेरा नाम डॉक्टर मुसर्रत रियाज है और मैं एसोसिएट प्रोफेसर हूँ बकाई मेडिकल यूनिवर्सिटी में और प्रैक्टिस करती हूँ एज अ कंसल्टेंट एंडोक्रिनोलॉजिस्ट। आज का ये प्रोग्राम पाकिस्तान एंडोक्राइन सोसाइटी गेट्स फार्मा के ताउन से आपकी खिदमत में पेश कर रहा है। और आज हम जिस सिलसिले में बात करेंगे वो है ओबेसिटी, या जिसे आम फहम ज़बान में मोटापा या वज़न की ज़्यादती कहते हैं। प्रोग्राम शुरू करने से पहले मैं चंद तारुफ़ी कलमात कहना चाहती हूँ पाकिस्तान एंडोक्राइन सोसाइटी के बारे में। ये एक रजिस्टर्ड ऑर्गेनाइजेशन है जो कि 2001 में फॉर्मली लॉन्च हुई थी और इसका मेन मकसद एंडोक्रिनोलॉजी की सर्विसेज को पाकिस्तान में प्रमोट करना था। अपनी शुरू ही से ये मुख्तलिफ प्रोग्राम्स करती आ रही है ताकि डॉक्टरों की न सिर्फ प्राइमरी केयर लेवल पे बल्कि पोस्ट ग्रेजुएट स्टूडेंट्स और यूनिवर्सिटीज़ और टीचिंग इंस्टीट्यूट्स में काम करने वाले डॉक्टर्स की तालीमी मेयार को बेहतर बनाया जा सके। इस सिलसिले में मुख्तलिफ प्रोग्राम गाहे बगाहे होते रहते हैं। एक अहम हिस्सा पाकिस्तान एंडोक्राइन सोसाइटी का आम अवामुन्नास में मुख्तलिफ बीमारियों के बारे में आगाही फराहम करना है। आज का प्रोग्राम भी उसी सिलसिले की एक कड़ी है। प्रोग्राम शुरू करने से पहले आज के जो हमारे पैनल ऑफ एक्सपर्ट्स हैं, मैं आपका उनसे तारुफ करवाना चाहती हूँ। सबसे पहले हमारे साथ मौजूद हैं डॉक्टर सईद ए महर, जो कि प्रोफेसर ऑफ मेडिसन है। इस वक्त नेशनल इंस्टीट्यूट ऑफ कार्डियोवैस्कुलर डिजीज़ में काम करते हैं। उससे पहले आप लियाकत नेशनल हॉस्पिटल में भी काम कर चुके हैं और एज अ कंसल्टेंट एंडोक्रिनोलॉजिस्ट मुख्तलिफ जगहों पे प्रैक्टिस करते हैं। बहुत शुक्रिया डॉक्टर सईद आपकी तशरीफ आवरी का। डॉक्टर सईद महर के साथ हमारे साथ दूसरे मेहमान हैं डॉक्टर जाकिर अलवी। बहुत शुक्रिया डॉक्टर जाकिर आपकी तशरीफ आवरी का। डॉक्टर जाकिर अलवी इज़ अ कंसल्टेंट एंडोक्रिनोलॉजिस्ट जो कि कराची के मुख्तलिफ हॉस्पिटल्स में काम करते हैं। आप इससे पहले लियाकत नेशनल हॉस्पिटल में भी काम कर चुके हैं। बहुत शुक्रिया सर। इसके बाद हमारे साथ डॉक्टर मोती खान मौजूद हैं। डॉक्टर मोती खान, बहुत शुक्रिया आपके तशरीफ आवरी का। शी इज़ अ क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट एट आगा खान यूनिवर्सिटी हॉस्पिटल और एक वसी तजर्बा रखती हैं। हमारा आज का जो मौजू है इसके हवाले से लोगों के बारे में आगाही पैदा करना, इनसे भी हम आज आम फहम ज़बान में आपके लिए मुख्तलिफ सवालात और आपके जहन में जो चीज़ें हैं उनको क्लियर करने की कोशिश करेंगे। थैंक यू सो मच। आखिर में डॉक्टर ज़मान शेख किसी तारुफ के मोहताज नहीं है। ही इज़ वन ऑफ द फाउंडर मेंबर ऑफ पाकिस्तान एंडोक्राइन सोसाइटी, कंसल्टेंट एंडोक्रिनोलॉजिस्ट हैं। इस वक्त सर सैयद इंस्टीट्यूट ऑफ डायबिटीज़ एंड एंडोक्रिनोलॉजी को हेड करते हैं। प्रोफेसर ऑफ मेडिसन है। इससे पहले टाओ मेडिकल कॉलेज में भी बहुत अरसा काम कर चुके हैं। सर आपकी आमद का बहुत बहुत शुक्रिया। प्रोग्राम का बाकायदा आगाज़ करने से पहले कुछ बुनियादी बातें आज के मौजू के हवाले से। जैसा कि मैंने शुरू में बताया कि आज हम ओबेसिटी या मोटापा या वज़न की ज़्यादती उसके बारे में बात करेंगे। क्यों ज़रूरी है इसके बारे में जानना? एक अंदाजे के मुताबिक पाकिस्तान में इस वक्त 2/3 आबादी मोटापे का शिकार है किसी भी फॉर्म में। ये सिर्फ पाकिस्तान का मसला नहीं है, पूरी दुनिया का मसला है। और जिस खत्ते में हम रहते हैं जिसमें पाकिस्तान है, यहाँ पर ये बहुत तेज़ी से बढ़ता जा रहा है। अगर इस वक्त हमने इसके बारे में कुछ नहीं किया तो आगे चलकर हम एक बहुत बड़ी मुसीबत का शिकार हो सकते हैं। इसी चीज़ को देखते हुए पाकिस्तान एंडोक्राइन सोसाइटी ने, और हम इसमें गेट्स फार्मा के बहुत मशहूर हैं कि उन्होंने हमारे साथ ताउन किया और इस मौजू पर हम आपको चंद बुनियादी मालूमात फराहम करेंगे। तो हमें उम्मीद है कि ये प्रोग्राम आपको कुछ नई बातें, कुछ आपके ज़िंदगी के मामूलात में तब्दीली लाकर आपको एक सेहतमंद ज़िंदगी गुजारने में मदद देगा। प्रोग्राम का बाकायदा आगाज़ करते हैं सर डॉक्टर ज़मान शेख साहब से। सर, अगर आप हमारे लोगों को, एक आम जनरल पब्लिक को, कि मोटापा है क्या चीज़, हम किसको कहते हैं कि ये मोटापा है, अगर आप कुछ गाइड कर सकें। थैंक यू डॉक्टर मुसर्रत रियाज। मोटापा हमारे जो लाइफ है उसमें हम समझते हैं कि लाइफ स्टाइल है। एक लाइफ, जितना आदमी मोटा हो वो समझते हैं खाता पीता आदमी है। मैं मिसाल देता हूँ, 2 जमींदार हैं या वडेरे हैं। एक माशाल्लाह सेहतमंद बहुत ज़्यादा है और दूसरा बिल्कुल स्लिम। तो ऑटोमेटिकली हमारी सोसाइटी में जो ज़्यादा मोटा होगा हम समझते हैं कि बहुत ही वो आला दर्जे का और रोबदार और खाता पीता आदमी है। 2 पुलिसमैन है, एक माशाल्लाह तोंद निकली हुई और बहुत मोटा हो, दूसरा दुबला पतला हो। तो जो मोटा पुलिसमैन होगा उसको देखते ही वहशत तारी हो जाएगी हमारी सोसाइटी में। कहने का मकसद है कि मोटापे को खुशहाली का हम समझते हैं कि एक वसीला है या एक आईना है कि ये खुद खाता पीता आदमी है। ये बहुत ही गलत है,
क्योंकि आजकल साबित हो चुका है साइंसी रिसर्च से, देखिए हम जो भी बात करते हैं रिसर्च के हवाले से करते हैं, तहकीक क्या कहती है। तो जो तरक्की याफ्ता कौमें हैं उन्होंने मोटापे को बीमारी का दर्जा दिया है। मोटापा लाइफ स्टाइल है ज़रूर, मगर बीमारी है। क्यों कि तकरीबन 20 के करीब बीमारियां मोटे आदमियों को लाक हो जाती हैं, जिसमें कैंसर तक शामिल है। औरतों में ब्रेस्ट कैंसर और ओवरी जो बच्चेदानी वगैरह होती है उसका कैंसर, मर्दों में कोलोन आंतों का कैंसर वगैरह, प्रोस्टेट का, ये चंद मिसालें हैं। कैंसर और जोड़ों का दर्द तो आम है, जितना आदमी सेहतमंद होगा मोटा होगा उतने जोड़ों का दर्द होगा। उसके अलावा एक मेटाबॉलिक सिंड्रोम नाम हम देते हैं, वो ये है कि अगर मोटा आदमी होगा तोंद निकली हुई होगी, उसको टाइप 2 डायबिटीज होगी, उसको ब्लड प्रेशर होगा, उसको दिल के अमराज होंगे, उसका कोलेस्ट्रॉल हाई होगा। तो मोटापा एक बीमारी है और अमेरिका और यूरोप में ये बीमारी का दर्जा दिया है और इंश्योरेंस कंपनियों ने सख्त उस पर एहतजाज किया है। क्यों कि अगर ये ऑफिशियली बीमारी डिक्लेयर हो गई तो मोटापे की दवाएं जो बहुत महंगी भी हैं वो इंश्योरेंस कंपनी को फ्री में देनी पड़ेगी। तो बड़ा ये टसल चल रहा है बड़े मुल्कों में। कहने का मकसद ये कि मोटापा लाइफ स्टाइल तो है ज़रूर, मगर बीमारी है, उसको बीमारी की हैसियत से देखना चाहिए। एक माँ है वो मोटे बच्चे को समझती है सेहतमंद है, और उसका भाई जो उसी उम्र का तकरीबन 1-2 साल का फर्क है, दुबला पतला है, वो समझती है कमज़ोर है और उसको ज़बरदस्ती खिलाने की कोशिश करती है कि भाई ये प्लेट है, इसको ज़रूर खाली करना है। तो ये बहुत बड़ी गलत फहमी है। मोटापा मीन्स बीमारी, इस पे आगे भी बात करेंगे और इंशाल्लाह मैं फिर बताऊंगा कि मोटापा अगर रिवर्स करें तो शुगर बिल्कुल ख़त्म कर सकते हैं। ये बहुत ही नई बात आई है कि शुगर बिल्कुल ख़त्म हो सकती है अगर मोटापा आप रिवर्स करते खाने पीने के ज़रिए। इस पे बात करेंगे। ठीक है, बहुत शुक्रिया सर। जो मैं आपकी बात से समझी हूँ कि हमारे माशरे में मोटापे को सेहत से कोरिलेट किया जाता है, कि हम समझते हैं, बहुत से लोग ये कहते हैं हमारे ख़ानदान में मोटापा नहीं है, सब सेहतमंद हैं। तो शायद ये वर्ड हमें अब चेंज करने की ज़रूरत है कि वज़न का सेहत से कोई ताल्लुक़ नहीं है, उल्टा ताल्लुक़ है कि जितना आप वज़न, बहुत ज़्यादा कमी भी अच्छी नहीं है, बट एक एतदाल में मोतदिल जो हो उसके लिए बशर्ते एक्टिव हो। अगर exactly. दुबला पतला है, कमज़ोर है, मतलब वो तो ज़ाहिर है बीमार है, मगर एक्टिव दुबला पतला वो सेहतमंद है, मोटा आदमी बीमार है। बहुत शुक्रिया सर, हम आपके पास दोबारा आएंगे। डॉक्टर जाकिर, आपसे शुरू करते हैं। सर ने बताया मोटापा बीमारी है, सिर्फ एक सोशल इशू नहीं है या कॉस्मेटिक इशू नहीं है, हमें इसको सीरियस लेना चाहिए। एक आम आदमी को कैसे पता चलेगा कि वो मोटा है? कोई तरीका है जिससे पता चले, हम डिफ्रेंशिएट कर सकें कि हाँ भाई ये शख्स मोटा है, ये नॉर्मल है, इसको क्या करना है? बहुत शुक्रिया। जी हाँ, बहुत इम्पोर्टेंट सवाल है, क्योंकि अक्सर औकात तो जैसे प्रोफेसर साहब कह रहे थे कि हमें पता ही नहीं चलता हम मोटे हैं और इंसान उसको नॉर्मल समझ के बैठा हुआ होता है। तो पहली बात तो ये कि हर शख्स को चेक कर लेना चाहिए कहीं वो मोटा तो नहीं। ठीक है। और मोटापे को ऑफिशियली, जैसे डॉक्टर ने कहा बीमारी, तो हम मोटापा किस कैटेगरी को कहेंगे? 2 तरह से नापा जा सकता है। अपने घर में बगैर किसी डॉक्टर से कंसल्टेशन के आप खुद देख सकते हैं, एंड वो एक है वेइंग स्केल। वेइंग स्केल के ऊपर अपना वज़न देखा जाए और उसका शरह निकाली जा सकती है आपकी कद के हिसाब से, उसको BMI कहते हैं। आजकल आपके सबके पास स्मार्टफोन्स हैं, उसके अंदर अपना हाइट और वेट डालें तो वो BMI की शरह दे देते हैं, एंड उस शरह के अंदर 3 कैटेगरीज बन जाती हैं, नॉर्मल, ओवरवेट और ओबीस। तो सिंपल अल्फाजों में, टेक्निकल हुए बगैर, BMI अगर 23 से ऊपर है तो ओवरवेट है, और BMI अगर 25 से ऊपर है तो वो ओबीस या बेहद मोटापा। इससे ज़्यादा आसान है अपनी कमर नाप ली जाए। तो जिस मर्द की कमर 36 इंच से ज़्यादा है उसको मोटापा है, और जिस औरत की कमर 32 इंच से ज़्यादा है उसको मोटापा है। नापते कहाँ से चाहिए? नाफ के लेवल पे अगर इंची टेप लगा के नापेंगे तो उससे पता चल जाएगा कि कितनी कमर है। अच्छा, इसी सिलसिले में दूसरा सवाल ये आता है कि कितना फ्रीक्वेंटली अपना वज़न चेक करना चाहिए? क्योंकि हमने देखा है जो कुछ ओवर कॉन्शियस लोग होते हैं वो रोज़ कर रहे होते हैं। क्या रोज़ के हवाले से इसमें चेंजेस आती हैं या क्या फ्रीक्वेंसी होनी चाहिए? बहुत अच्छा सवाल है। जी हाँ, रोज़ाना तो कतई नहीं चेक करना चाहिए। डिपेंड करता है, अगर कोई शख्स है उसको लग रहा है कि उसका वज़न वक्फे से बढ़ता जा रहा है तो उसको रेगुलर चेक करना है। अब रेगुलर चेक डिपेंड करता है इंडिविजुअल पे, बट जनरली वंस अ मंथ इज
गुड वे ऑफ कीपिंग एन आई कि वज़न किस तरफ जा रहा है, या कोई शख्स जिसको मोटापा लाहक है और वो कोशिश में लगा मैं अपना वज़न कम कर रहा हूँ, तो वो भी वंस अ मंथ एट द मोस्ट ट्वाइस अ मंथ चेक करा जाए, फ्रीक्वेंटली डेली नहीं चेक करना चाहिए। सही। और कोई शख्स ने कभी चेक करा ही नहीं अपना वज़न, तो फिर तो अभी फ़ौरन कर लेना करें। चाहिए। अच्छा, ये सवाल पूछने की एक वजह ये थी कि आमतौर पे पाकिस्तान में जो हमारा लिबास है उसमें लोगों को बहुत अरसे तक अंदाज़ा ही नहीं होता कि वज़न कब बढ़ गया, बिल्कुल। और जब वो ज़रा कुछ फिटिंग वाला ड्रेस पहनते हैं या कपड़े तंग होने लगते हैं, जब उनको अंदाज़ा होता है, तो कभी कभी बहुत लेट भी हो जाता है इसमें। ठीक है जी, ये बिल्कुल। हमारे यहाँ जो कौमी लिबास है वो शलवार कमीज जी। है। अब शलवार कमीज में या तो वो जो रस्सी इस्तेमाल होती है, नाड़ा जिसे कहते हैं, या रबड़ होता है, तो मोटापे का आपने सही कहा कि अब अंदाजा नहीं होता, आदमी मोटा होता जाता है, आप ढीला करते जाते हैं उसको। जो पेंट या जीन्स वगैरह पहनते हैं उनको पता चलता है कि जल्दी पता कपड़े चल टाइट जाते हो हैं, गए, बिल्कुल। तो फ्रीक्वेंट इंटरवल पे डेली जरूरी नहीं नहीं है, है, राइट। वजन करना चाहिए ताकि पता चले। लेकिन अंदाजा रहे कि अगर पिछले महीने ये था, इस महीने क्या है, तो एक चेक और बैलेंस पे। बहुत जिन्होंने शुक्रिया। कभी करा नहीं है वेइंग जी। स्केल, तो जैसे डॉक्टर साहब कह रहे हैं कि शलवार कमीज से पता नहीं चलता है, तो प्लीज आज ही आज ही एक अपना इंची टेप लीजिए, नाप के लेवल पे अपनी कमर नाप लीजिए। 32 इंच से ज़्यादा औरतों की, 36 इंच से ज़्यादा मर्दों की अगर है तो आप खबरदार हो जाएं और इसके लिए कुछ करा जाए। तो आज का पहला पैगाम तो ये है कि जो लोग ये प्रोग्राम देख रहे हैं और जिन्हें अपने वजन का या अपनी कमर की नाप का अंदाज़ा नहीं है, वो आज पहली फुर्सत में ये काम करें। हर घर में एक मेजरिंग टेप होता है, अगर मौजूद नहीं है तो बहुत ही सस्ती सी चीज़ है, आप आज ही ख़रीद लें। और शायद थोड़ा सा इन्वेस्टमेंट अगर वेइंग स्केल पे कर लें, जिनके घरों में नहीं है, तो बहुत सारी चीज़ें आपके कंट्रोल में रह सकती हैं। बहुत शुक्रिया डॉक्टर जाकिर। डॉक्टर सईद, आपकी तरफ आते हैं। हमने जान लिया कि ओबेसिटी बीमारी है, देखना चाहिए, कैसे करना चाहिए, ये भी हो गया। क्या सारे मोटापे एक ही किस्म के होते हैं या कुछ और वजूहात भी हो सकती हैं जिसकी वजह से लोग मोटापे का शिकार होते हैं? जी डॉक्टर मुसरत, बहुत शुक्रिया आपका। देखें, मोटापे की बहुत सारी वजूहात हैं। सबसे एक बड़ी वजह जो मोटापे की है वो तो ख़ानदानी या जेनेटिक्स है। अगर किसी के ख़ानदान में मोटापा है तो वो भी एक बड़ी वजह है, लेकिन उसके अलावा भी जो हम लोग देखते हैं कि कुछ बीमारियां, गुदूदों की बीमारियां जिनको एंडोक्राइन प्रॉब्लम्स हम कहते हैं, जिसमें बहुत कॉमन अगर मैं किसी का नाम लूं तो वो थायराइड की बीमारियां हैं। अगर किसी को थायराइड का मसला लाहक है तो उसमें वज़न बढ़ता ही जाएगा। अगर कोई एक्सरसाइज भी करेगा तो उसका वज़न कम नहीं होगा। इसके अलावा भी कुछ है बीमारियां जो इतनी कॉमन नहीं है। एक और चीज़ जिसको मैं ज़रूर चाहूँगा कि अपने नाजरीन तक पहुँचाऊँ, वो ख़वातीन में बहुत कॉमन है कि पॉलीसिस्टिक ओवारियन सिंड्रोम, जिसमें भी ये कि वज़न बढ़ता है, इंसुलिन रेजिस्टेंस बढ़ता है, मोटापा होता है। तो ये कुछ ऐसी चीज़ें हैं जो सिंपल मोटापा नहीं है, लेकिन इनके लिए टेक्निकली आपको किसी मुस्तनद डॉक्टर से मशवरा करना चाहिए कि जी अगर मेरा वज़न बढ़ रहा है तो उसकी ऐसे तो नहीं कि कोई एंडोक्राइन प्रॉब्लम हो, तो कम से कम वो आपके कुछ टेस्ट करके और आपको कोई प्रॉपर गाइडेंस या मशवरा दे कि जी आपने क्या करना है। अगर आपके टेस्ट में कोई ऐसी चीज़ आती है तो पहले तो ये है कि उसका इलाज करना चाहिए। आप उसका इलाज करेंगे, उसके बाद अगर आपने डाइट एक्सरसाइज की तो आप अपना वजन कम कर पाएंगे। वरना ये होता है कि आप कितनी डाइट एक्सरसाइज कर लें, अगर आपको हाइपोथायराइड या कोई और मसला है तो आपका वजन कम नहीं होगा। तो एंडोक्राइन वाले इशू पे हम जरूर कहते हैं कि अपने किसी मुस्तनद डॉक्टर से मशवरा करें, अपनी सारी चीज़ों को एवेल्युएट करवाएं। अगर कोई एंडोक्राइन प्रॉब्लम नहीं है तो फिर आपका डॉक्टर आपको मशवरा देगा कि उसके बारे में आगे क्या करना चाहिए। जैसे हम पहले भी प्रोग्राम में बात कर चुके हैं कि अब दुनिया में मोटापे के लिए दवाइयाँ भी हैं, जो कुछ मरीजों में अगर और मसला नहीं है तो हम मोटापे के लिए दवाइयाँ भी अपने लोगों को डाइट एक्सरसाइज के साथ, कुछ लोगों में जिनमें मोटापा ज़्यादा होता है उनमें हम दवाइयाँ भी प्रिस्क्राइब कर सकते हैं। इस पे हम तफसील से बात करेंगे थोड़ी देर में। हम अपने चौथे मेहमान की तरफ जाते हैं, डॉक्टर मोती खान, बहुत शुक्रिया। जहाँ वज़न का जिक्र आता है या वज़न बढ़ने का और मोटापे का और ग़िज़ा की बात ना हो तो कहानी पूरी नहीं होती। आपसे तो पहले मैं ये जानना चाहूँगी, क्या ग़िज़ा और वज़न का आपस में कोई ताल्लुक़ है कि नहीं है? थैंक यू डॉक्टर मुसरत एंड द पैनल। सबसे पहले तो मैं ये कहूँगी कि बहुत बड़ा रिलेशनशिप है। अगर हम आवाम को बताना चाहें तो बहुत कॉमन चीज़ें ऐसी हैं जो पिछले 1-2 साल में हमने पेंडेमिक में देखी है कि ओबेसिटी का रेशियो बढ़ गया और हम ज़ाहिर है जो खा रहे हैं हम उसी को अपनी बॉडी में सेव कर रहे हैं और उसी वजह से उसके कॉन्सिक्वेंसेस ये हैं कि हम वज़न बढ़ा रहे हैं। सबसे बड़ी चीज़ ये है कि जो क्वालिटी या खाने की जो एक क्वालिटी कहना चाहिए कि हम किस तरह का खाना खा रहे हैं वो बहुत मैटर करता है।
اگر آپ مجھ سے یہ سوال پوچھیں کہ کیا کامن چیزیں ہیں جو وزن کو یا موٹاپے کو بڑھاتی ہیں، اگر ہم اس سے پہلے ایک ہیلدی کھانا ہوتا کیا ہے، بالکل اگر ہم اس کی بات کر لیں، میں اسی طرف آنے لگی تھی کہ اگر ہم صرف یہ دیکھ لیں کہ کھانے کی کوالٹی کیسی ہونی چاہیے، سب سے پہلے اس کو ڈسکس کر لیتے ہیں. تو اس میں سب سے امپورٹنٹ چیز یہ ہے کہ جس قسم کا کاربوہائیڈریٹ، پروٹین یا فیٹ آپ ڈائٹ میں لے رہے ہیں وہ بہت میٹر کرے گا. اگر کاربوہائیڈریٹس کو ہمارا بہت ساری لوگ بہت برا سمجھتے ہیں کہ یہ کوئی نشاستہ جسے ہم کہتے ہیں کہ کوئی امپورٹنٹ اسینشیل نیوٹرینٹ نہیں ہے، میکرو نیوٹرینٹ نہیں ہے، بٹ اس کے برعکس ریالٹی بیس بات یہ ہے کہ کاربوہائیڈریٹ بہت امپورٹنٹ نیوٹرینٹ ہے جس کی وجہ سے ہماری باڈی میں 50% انرجی پروڈیوس ہوتی ہے. کچھ آپ ایگزامپلس ہمارے لوگوں کو بتا دیں. بالکل، میں ایگزامپلس دے دیتی ہوں. جیسے اگر آپ فار ایگزامپل گندم اور جو کی روٹی کھاتے ہیں اور ایک طرف آپ وائٹ بریڈ اور بیکری کی چیزیں کھاتے ہیں، تو اس میں جو بیسٹ یا بیٹر سورس آف کاربوہائیڈریٹ ہے جو کہ وزن بڑھنے میں آپ کو مسئلہ نہیں کرے گی، جو کہ ہیلتھی کاربز ہیں، اس میں آپ کی ہول ویٹ چپاتی یا گندم اور جو کی چپاتی جیسے میں ڈسکس کر رہی ہوں، چنا ہوا آٹا نہ ہو، سیلڈس کا استعمال، فروٹس کا استعمال ڈائٹ میں زیادہ ہو. نیچرل چیزیں لینے سے آپ سیف رہتے ہیں سم ہاؤ. دوسری چیز یہ ہوتی ہے کہ ان سیف چیزوں کا پورشن کنٹرول. اگر کسی کو میں الاؤ کر رہی ہوں ویٹ ریڈکشن کے لیے کچھ ٹپس دے رہی ہوں تو میں ڈیفینیٹلی تھوڑا ڈائٹری ریکال لیتی ہوں اور پھر میں ان کو ایڈوائز کروں گی کہ آپ تھوڑا پاستا یا آرگینک کھانا یا فروزن کھانے جو ہیں اس کو ہٹائیں اور آرگینک کھانے کی طرف آئیں. جیسے چپاتی ہے یا سیلڈس ہیں، فروٹس دن میں 2 سے 3 دفعہ لینا چاہیے، جوسز کے بجائے فروٹس کو یوز کریں. اینڈ دین چاول کی فریکوینسی کم کریں، پاستا کو اوائڈ کریں. پھر پروسیس فروزن فوڈس کا بہت ٹرینڈ ہے جو کہ فرائنگ بیسڈ ہوتے ہیں. سو یو نیڈ ٹو کنٹرول دا پروسیس اینڈ فروزن فوڈ ایز ویل. گھر کے کھانے پہ زیادہ فوکس کریں رادر دین آپ پیکٹ کے مسالوں میں چیزیں بنا رہے ہیں جس میں ہڈن سالٹ ہے. اور الٹیمیٹلی جب کوئی ہم آرٹیفیشلی مینوفیکچرڈ مسالے میں کھانا بناتے ہیں تو وہ اس کا ٹیسٹ اچھا ہوتا ہے اور اس کا جو پورشن ہے پھر ہم بہت زیادہ لیتے ہیں جس سے کیلری کنزمپشن بڑھتا ہے اور الٹیمیٹلی وزن بڑھنا شروع ہو جاتا ہے. تو دس از دا مین ریزن. اگین فیٹس کی کیٹیگری بہت اسینشیل ہے کہ ہمارے یہاں چکنائی کو یا فیٹس کو کچھ لوگ بالکل بند کر دیتے ہیں، لیکن ایسا بالکل نہیں ہے. اسینشیل فیٹس آپ کی برین ڈیولپمنٹ کے لیے، اوور آل آرگن ڈیولپمنٹ کے لیے اچھا ہے. تو نٹس ہیں، سیڈ آئلس ہیں. کوکنگ آئل میں آئل کی مقدار کم رکھنی چاہیے بجائے سے کہ آپ ڈیپ فرائنگ کو زیادہ پریفر کر رہے ہیں. اور سالٹڈ چیزوں کو کھانے سے بہتر ہے آپ انسالٹڈ اور فریش چیزوں کو پریفر کریں. اچھا مسرت، اگر 2 منٹ میں بھی سوال کر سکوں تو ڈاکٹر موتی یہ بتائیے کہ یہ مجھے یقین ہے کہ ہمارے بنیاد جو موٹاپے کی یا صحت مند ہیبٹس کی جو پڑتی ہے وہ بچپن میں پڑتی ہے جی. اور ہمارے یہاں اسکول کے بچوں کی غذا عام طور پہ اسکول میں جو اسنیک ٹائم پہ ہوتی ہے بہت بری ہوتی ہے. اسکول میں اچھی چیزیں ملتے نہیں ہیں اسنیکس، اور والدین کو دقت ہوتی ہے اور وہ اکثر اوقات انہیلدی چیزیں دیتی ہیں. تو میرے خیال سے اس کو کلیریفائی کریں، اسکول میں کیا اسنیکس بکنے چاہیے کینٹین میں، اور اگر بچے گھر سے لے کے جاتے ہیں کیا لے کے جانا چاہیے. تھینک یو ڈاکٹر ذاکر فار دس ویری امپورٹنٹ کویشچن. بہت پبلک اویئرنیس کے لیے بہت ضروری ہے بتانا، کیونکہ پیرنٹس کی ایجوکیشن بہت ضروری ہے. اب جیسے ہم اسٹارٹنگ فرام ویننگ ڈائٹ، جب بچے 6 منتھس اینڈ ابو ہو جاتے ہیں تو ہم ویننگ ڈائٹ شروع کرتے ہیں، ان کا کھانے کی ایٹنگ پریکٹسز ڈیولپ کرتے ہیں. شروع کے 3-4 سال آپ کو محنت کرنی پڑتی ہے کہ آپ بچوں کو گھر کا بنا ہوا جو کھانا ہے اس پہ زیادہ ان کا عادی ڈالیں. ہمارا یہ ٹرینڈ ہے کہ آج کل ریڈی ٹو کوک سیریلس ہیں یا کچھ پروسیس فروزن چیزیں ہیں جو کہ فرائی کر کے بچوں کو دے دی جاتی ہیں، پھر وہ اسکول لنچ اسی پہ ڈپینڈ کر رہا ہوتا ہے. کچھ آئی ایم سوری میں میڈیا کو بھی بلیم کروں گی کہ کچھ ایڈورٹیزمنٹ ایسے بنائے جا رہے ہیں آج کل جس میں یو آر پروموٹنگ دیز ریڈی ٹو کوک سیریلس اینڈ ریڈی ٹو کوک پاستا جو کہ بچوں کے لنچ باکس میں جانا چاہیے. ایون جو کیفیٹیریا اسکول کے ہیں جو بھی ہیں وہاں پہ کولڈ ڈرنکس بھی ہیں ریگارڈلیس آف ایج گروپ، وہ کولڈ ڈرنکس اور جوسز کو پروموٹ کر رہے ہیں. اب وائٹامن واٹر جس ہائیڈریشن کے لیے اس وقت مارکیٹ میں آ چکا ہے. بہت ساری ایسی پروڈکٹس ہیں جو کہ سموسے ہیں، پیٹیز ہیں، جس سے بچے بہت اٹریکٹ ہوتے ہیں. وہ گھر کا کھانا لنچ باکس ایسے ہی رہ جاتا ہے اینڈ دے پریفر ٹو بائی دیٹ، اور پھر وہ کیا اسکول سے کھا رہے ہوتے ہیں. یہ بہت ایک ہمارے لیے کرٹیکل اس لیے ہے کیونکہ اسی سے اوبیسٹی یا وزن اور بیماریاں بچوں میں بھی بڑھ رہی ہیں. اس کا سب سے اچھا سلوشن یہ ہے کہ ہمیں کچھ پیرنٹس کی سب سے پہلے تو ایجوکیشن کرنی چاہیے. اسکولس میں کچھ ایسے سیشن کیے جائیں مونٹیسری یا پرائمری سیکشنز کے اندر جہاں وہ پیرنٹس کو ایجوکیشن دیں کہ آپ تھوڑا سا فوکس باقی سوشل لائف کے علاوہ بچوں میں ایٹنگ ہیبٹس ڈیولپ کرنے میں لگائیں. اگر ہم سب اس وقت اگری کریں گے کہ ہمیں اپنی امی کے ہاتھ کے کھانے پسند ہیں کیونکہ ہماری اپ برنگنگ ان کھانوں پہ زیادہ ہوئی ہے، اور پھر ہمیں تھوڑا سا جب ہم گرو کرتے ہیں ٹین ایج میں آتے ہیں پھر ہم تھوڑا سا باہر کا چلو شروع کر لیتے ہیں کھانا، وہ ایٹنگ ہیبٹس بعد میں آپ کی کام آتی ہیں. بٹ اس وقت جو بچوں کی پروگرامنگ ہوتی ہے گٹ کی وہ بہت امپورٹنٹ ہے.
تو اسکول کیفیز میں فروٹس ہیں اس کا پروموشن بہت ضروری ہے. آپ سیلڈز رکھ سکتے ہیں فریش اینڈ فریش. اگر ایک تو ہمارے سروسز کا مسئلہ ہے کہ وہاں پہ وہ کتنی دیر اسٹور کریں اور کس طرح اس کو ڈیولپ کریں. اسکول لنچ پروگرامس شروع کیے جا سکتے ہیں جو کہ باہر ڈفرینٹ کنٹریز میں شروع ہو چکے ہیں ٹو پریونٹ اوبیسٹی. تو وہاں پہ یہ فروٹس ہیں, سینڈوچز ہیں, ہیلدی سینڈوچز ہو سکتے ہیں, بوائلڈ ایگز ہو سکتے ہیں. بچوں کو جو وہاں سے پیک میلز آفر کیے جائیں گے وہ پھر اسی پہ ڈپینڈ کرنا شروع کریں گے. تو جو چیز ان کو فرائیڈ یا بیکری یا کنفیکشنریز وہاں کیفے سے مل رہی تھی, جب وہ گھر کا لے کے جا رہے ہوں گے تو پھر وہ پریفر کریں گے کہ بھائی کیفے سے بہتر ہے گھر کا ہی جو دیا ہوا کھانا یا سینڈوچ ہے یا روٹی ہے, جو بھی مدرس دیتی ہیں اپنے بچوں کو, دے ول اسٹارٹ ٹرانسفارمنگ ٹوورڈز ہیونگ گھر کا کھانا. باقی کیفیٹیریا اسکول کیفے کے لیے ہمیں ضرور کچھ کرنا چاہیے. اس کے لیے بہت سارے کچھ اچھے ہیلدی پروگرام اسکولس میں شروع ہوئے ہیں, لیکن بہت سارے میسز میں یہ نہیں ہو رہا. سو دس نیڈس ٹو بی پروموٹیڈ وچ از ویری اسینشیل. سو میں ایڈ کرنا چاہوں گا جی, ڈاکٹر مسرت یہاں پہ کہ جو موتی خان نے بھی بات کہی, آپ ڈیفینیٹلی ایگری ود دیٹ. بہت اچھا سوال تھا ڈاکٹر ذاکر کا. اس میں ایک چیز جو ہم سب مل کے کر سکتے ہیں, ہمارے جو اسکولس کی ایڈمنسٹریشن ہے اس کو اس بات پہ سیریسلی اسٹینڈ لینا چاہیے کہ اسکول کی کینٹینز میں کیا ملتا ہے, بچے کیا لیتے ہیں. ایک اسٹیپ اور آگے اگر میں بات کروں, ہمارے پورے ملک کے ہر صوبے میں فوڈ ہیلتھ اتھارٹیز بنی ہوئی ہیں. اگر وہ بھی گورنمنٹ اس سیٹ اپ میں تھوڑا سا آگے آ کے اس بات کو لے اور اسکولز میں اور باقی چیزوں میں ہیلتھ اتھارٹیز کے تھرو ان چیزوں کو امپلیمنٹ کروایا جائے, تو میرا خیال ہے کہ ہم شروع سے ہی جو ہے نا بچوں میں ہی ان کو ہیلتھی ڈائٹس کو پروموٹ کر سکتے ہیں اور موٹاپے کو شروع سے ہی جو ہے نا روک سکتے ہیں اسکول لیول سے, کیونکہ یہیں سے یہ نرسریز ہیں جہاں سے پھر اگر ہم اچھی عادات ڈالیں گے تو وہ آگے چل کے موٹاپے کو ہم روک سکتے ہیں. بالکل. جی, پھر میں یہ کہوں گا کہ ہمارے نیشنل لیڈرز کو, ہمارے گورنمنٹ کو, کہ دیر از این ارجنٹ نیڈ ٹو ڈو واٹ ڈاکٹر سعید مہر جسٹ سیڈ, کہ دیر ہیز ٹو بی اے پالیسی اینڈ دیر ہیز ٹو بی اے فوڈ گائیڈ لائن. جس طرح آپ نے ایک کامن سلیبس بنائی ہے ہمارے ملک کے لیے, اس طرح سے کامن اسکول کینٹین فوڈ گائیڈ لائن ہونی چاہیے جو اسٹرانگلی امپلیمنٹڈ اینڈ ارجنٹلی. آئی ڈونٹ تھنک وی ہیو ٹائم. پاکستان اینڈوکرائن سوسائٹی اتنی بڑی ماشاء اللہ سے, اتنے آپ لوگ لیڈرز ہیں, ہم بھی کچھ کر سکتے ہیں. ایز این اویئرنیس سیشن شروع کر دیں. نیوٹریشن لنچ یا اسکول لنچ پروگرامس تو ہو جائیں گے, لیکن یہ ہے کہ ہمیں اگر گراس روٹ لیول سے اویئرنیس سیشن شروع کریں پیریفریز میں جا کے, انٹیریئرز میں جا کے, اپنے شہر میں, آئی تھنک دس از گوئنگ ٹو ورک اے لاٹ. Very well said. Thank you, Dr. Zakir and Dr. Saeed Meher and Moti Khan. All the points are very well taken. ڈائٹ سے ریلیٹڈ سوال تو بہت سارے ہیں, میں دوبارہ آپ کے پاس آؤں گی. دیر آر سو مینی مسکنسیپشن اینڈ مس جس کو ہمیں ایڈریس کرنا ہے. ڈاکٹر زمان شیخ صاحب سے میں پوچھنا چاہوں گی, سر یہ جو ابھی بات ہو رہی ہے کہ اوبیسٹی اتنی بڑھتی جا رہی ہے, پینڈیمک کے طور پہ ہو گئی ہے, پوری دنیا میں ہے لیکن پاکستان از ون آف دا سیویئرلی افیکٹڈ. آج کل چونکہ کووڈ, ہر چیز ہماری کووڈ سے شروع ہوتی ہے, کووڈ کی وجہ سے ہمارے بہت سارے اہم ایشوز بیک گراؤنڈ میں چلے گئے, جس میں اوبیسٹی ون آف دیم. ٹھیک ہے, تو شاید کووڈ خود بھی ایک سیریس ایشو ہے, لیکن ہم نے دیکھا تھا کہ اوبیسٹی کے ساتھ کووڈ ہوتا ہے تو اس کے امپلیکیشنز بہت زیادہ ہو جاتے ہیں. ٹھیک ہے, ہم نے ڈائٹ کی بات کی. آر دیئر اینی ادر فیکٹرز وچ آر کنٹریبیوٹنگ ٹو دس پینڈیمک آف اوبیسٹی؟ اس کے بارے میں آپ کچھ کوئی فزیکل ایکٹیویٹی یہ سب اس کے بارے میں بات کرنا چاہیں؟ جی ہاں, ایکچولی کووڈ یا کورونا اس لیے خطرناک سمجھا جاتا ہے کہ اس میں سائٹوکائن ہمارے جسم میں زہریلے کیمیکل ہوتے ہیں. آسان زبان میں اگر بتایا جائے, زہریلے کیمیکل جن کو سائٹوکائن کہتے ہیں, ان کا ایک طوفان اٹھتا ہے. اس کا نام ہی ہے سائٹوکائن اسٹارم, یعنی طوفان. پھپھڑوں میں, گردوں میں, دل میں, جہاں جہاں اٹھتا ہے وہاں تباہی پھیل جاتی ہے کورونا میں. اور آپ دیکھتے ہیں چند گھنٹوں میں سانس پھولتا ہے, وینٹیلیٹر پہ جاتا ہے, اللہ خیر کرے, کئی اموات بھی ہوئی ہیں اس سے. تو موٹاپے میں بھی سائٹوکائن پہلے سے بڑے ہوتے ہیں, کیونکہ موٹاپا میٹابولک سنڈروم کا ایک پارٹ ہے, بلکہ شروعاتی پارٹ ہے. پہلے موٹاپا ہوتا ہے, دھند نکلتی ہے, اس کے بعد پھر ٹائپ 2 ڈائبٹیز سٹارٹ ہوتی ہے, جو میں نے ذکر کیا تھا کہ ڈائٹنگ سے ٹائپ 2 ڈائبٹیز آپ ریورس کر سکتے ہیں. اس کو میں تھوڑی سی بعد میں بات کروں گا. تو موٹاپا ٹائپ 2 ڈائبٹیز ہے, ہائپر ٹینشن, بلڈ پریشر, جو ڈائبٹیز سے بھی عام بیماری ہے زیادہ. اس کے علاوہ کولیسٹرول, اور یہ جب سب مل جائیں تو ہارٹ اٹیک. تو ان سب میں سائٹوکائن پہلے ہی بڑے ہوتے ہیں. اوپر سے اگر کووڈ آ جائے تو سائٹوکائن وہ ڈبل ہو جاتے ہیں. تو کووڈ یعنی ڈھونڈتا نہیں ہے کہ یہ ڈائبٹک پیشنٹ ہے یا موٹا ہے, میں اس پہ اٹیک کروں, اس طرح نہیں ہوتا. مگر اگر ان کو کووڈ ہو جائے
تو وہ ڈبل ٹرپل نقصان پیدا کرتا ہے. تو یہ اس لیے زیادہ ڈینجرس ہے. ایک بات میں مس مدیحہ کی پوائنٹ کو میں آگے بڑھاؤں گا. فاسٹ فوڈ ہمارے ہاں اسٹیٹس سمبل ہے. بچے اسکول کے ہم فلاں فاسٹ فوڈ ریسٹورینٹ میں ہم نے پیزا کھایا. اب باہر کے ملکوں میں جہاں پہ یہ اسٹارٹ ہوا تھا وہاں پہ فاسٹ کا مطلب ہے کہ وہ جو بزی آدمی ہیں جو ریسٹورینٹ میں ویٹ نہیں کر سکتے کہ بھئی آرڈر دیں آدھا گھنٹہ آپ ویٹ کریں پھر میرا آئے پھر ایک وہ کورس آئے دوسرا کورس آئے. تو انہوں نے کیا کیا کہ مصروفیت کی وجہ سے فاسٹ فوڈ بنایا. آپ نے دیکھا ہوگا فاسٹ فوڈ میں ویٹ نہیں کرنا پڑتا, ریڈی میڈ 5-10 منٹ کے اندر آپ چیزیں لے کے آتے ہیں اور وہاں فاسٹ فوڈ سستا ہے. اگر عام ریسٹورینٹ دیکھا جائے جو 2-3 کورس ہوتے ہیں وہ مہنگا ہے. ہمارے یہاں الٹا ہے, چونکہ اسٹیٹس سمپل بن چکا ہے تو فاسٹ فوڈ زیادہ مہنگا ہو گیا ہے. چھوٹا سا پیزا آپ کو 400-500 روپے کا ملے گا, جبکہ ایک یعنی سبزی اور اس کی پلیٹ 200-150 میں مل جاتی ہے. تو یہ یعنی کہتے ہیں نا نقل کے لیے بھی تھوڑا سا عقل چاہیے. تو اندھا دھند وہ نہیں کرنا چاہیے کہ بھائی وہ کریں تو ہم بھی کریں. اور ڈاکٹر زبان کی بات سے میں اگری کروں گی, جس طرح وہ سائٹوکین اسٹارم کا ذکر کر رہے ہیں. ہماری امیونٹی اتنی کمزور ہو چکی ہے کہ ہمارے جو پیٹ کو عادت ہی باہر کے کھانوں کی لگ چکی ہے, جسے ہم گٹ مائکروبائومس کہتے ہیں. سب کو پتا ہوگا جو ٹیکنیکل ٹرمز جانتے ہیں. جب ہماری امیونٹی کمپرومائزڈ ہے, کھانے کی کوالٹی اچھی نہیں ہے, تو بیماریاں تو اٹیک کریں گی آپ کو, اور اگر کووڈ ہو گیا تو ڈیفینیٹلی ول اینڈ اپ ان کمپلیکیشنز. بالکل. تو اس پروگرام کا ایک مقصد یہ بھی ہے کہ آج کل کووڈ کے زمانے میں ہم سمجھتے ہیں کہ اس کے علاوہ کوئی بیماری رہی نہیں ہے, لیکن پاکستان ایک وہ ملک ہے جس میں یہ نان کمیونیکیبل ڈیزیزز شاید کمیونیکیبل ڈیزیزز سے زیادہ خطرناک صورت میں پھیلی ہوئی ہیں, اور اس پر بہت زیادہ ضرورت ہے کہ ہم بیس گراؤنڈ لیول سے بچوں کو, خواتین کو, ایک عام شخص کو جو کہ پاکستان میں رہ رہا ہے اس کے بارے میں آگاہی دیں. اور اسی سلسلے میں ایک یہ ہماری ایک ادنا سی کاوش ہے پاکستان اینڈوکرائن سوسائٹی کے پلیٹ فارم سے. پاکستان اینڈوکرائن سوسائٹی کا فیس بک پیج بھی ہے جس میں اس قسم کی بہت ساری آگاہی مہم کی ویڈیوز اویلیبل ہیں. آپ سب سے درخواست ہے کہ آپ ضرور اس کو جا کے دیکھیں, وزٹ کریں. کوئی کوسچنز ہوں آپ اس میں کریں, ہمارے ایکسپرٹس کوشش کریں گے کہ اس کا آپ کو جواب بھی دے سکیں. پروگرام کی طرف دوبارہ آتے ہیں. ڈاکٹر سعید, آپ سے میں پوچھوں گی کہ یہ آپ نے بتایا تھا کہ موٹاپا ہونے کی اور بھی وجوہات ہو سکتی ہیں, ناٹ جسٹ ڈائٹ اینڈ لائف سٹائل, یہ بھی ایک فیکٹر ہے. لیکن اگر کوئی شخص اس پہ عمل کر رہا ہے, جو باتیں ابھی موتی خان نے کہیں, ڈاکٹر زمان شیخ صاحب نے ڈسکس کی, آپ نے کی, اس کے باوجود بھی اگر وزن کم نہ ہو تو اسے کب ڈاکٹر کے پاس جانا چاہیے؟ دیکھیں اس کی جو میں نے جیسے پہلے بھی اپنی بات میں کہا تھا کہ پہلے تو اگر ڈائٹ ایکسرسائز کوئی کر رہا ہے اور اس کے باوجود بھی اس کا وزن کم نہیں ہو رہا, تو میرا خیال ہے کہ اس کے بعد اس کو اپنے ڈاکٹر سے ضرور مشورہ کرنا چاہیے, اپنے کسی مستند ڈاکٹر کے ساتھ, کہ اگر کوئی اس کی اور وجہ ہے تو اس کو دیکھا جا سکے. کچھ بنیادی علامات آپ 1-2 بتا سکیں ہمارے لوگوں کو کہ جب انہیں ضرور کنسلٹ کرنا چاہیے. دیکھیں اگر ڈائٹ ایکسرسائز کے ساتھ ساتھ جیسے ہم نے بھی بات کی تھی کہ جی بہت کامن جو ایک وجہ ہے, وجہیں تو بہت ہیں لیکن جو سب سے کامن ہم لوگ دیکھتے ہیں وہ یہ ہوتی ہے کہ جیسے تھائرائڈ کا سست ہونا, جس کو ہم ہائپو تھائرائڈ کہتے ہیں. اب ہائپو تھائرائڈ میں ہوتا ہے کہ وزن کے ساتھ ساتھ جو ہے نا, اب جیسے چہرے کا سوجنا, ہاتھوں پاؤں میں سویلنگ آنا, یہ ایک بہت کامن چیز ہے. گھٹنوں کا دردیں شروع ہو جانا پورے جسم میں, یہ بہت کامن ہوتا ہے. تو اگر اس کے ساتھ اس طرح کی کوئی علامات ہوں, یا ایک اور بیماری ہے جو شاید اتنی کامن تو نہیں ہے لیکن ہم اینڈوکرینالوجسٹ ضرور دیکھتے ہیں, جس کو ہم کشنگ سنڈروم کہتے ہیں, جس میں یہ ہوتا ہے کہ جی اسکن کا ہر جگہ سے بینیتھ اسکن بلیڈنگ ہو جانا, یا اسکن جو ہے نا بہت تھن ہو جاتی ہے. اس طرح کی کوئی علامات اگر آتی ہیں تو ضرور اپنے ڈاکٹر کے ساتھ جا کے ملیں. اس میں 2 چیزیں ہیں کہ اپنے ڈاکٹر نے اگر آپ کو پورا انویسٹیگیٹ کر لیا اور ہمیں یہ پتہ چلا کہ کوئی اینڈوکرائن کاز نہیں ہے, اس کے باوجود اگر آپ نے اچھی ڈائٹ کی ہے, اچھی ایکسرسائز بھی کی, اب ہم اس کو اپنے مریض کو ایک ٹائم دیتے ہیں کہ جی ہم نے 3 مہینے یا 4 مہینے کا ہم آپ کو ٹائم دیتے ہیں. ہم اپنے ساتھ جیسے موتی خان بیٹھی ہوئی اپنے اچھی جو ڈائٹیشنز ہیں ان کے ساتھ مل کے ان کو ایک پلان دیتے ہیں. اس پلان کے باوجود بھی ہم جب ان کو ریویو کرتے ہیں 3-4 مہینے میں, ہم نے دیکھا جی 3-4 مہینے کے بعد بھی ان کا وزن تو کم نہیں ہوا, تو اس کے بعد سیکنڈ فیز آتا ہے جس کو ہم ڈائٹ ایکسرسائز کے بعد کا فیز کہتے ہیں یا میڈیسن کا فیز کہتے ہیں. تو اگر ان میں نہیں ہوتا تو اب دنیا میں ایسی دوائیاں ہیں جو اس سٹیج پہ دی جاتی ہیں اور ڈیفینیٹلی ان کا جو ہے نا ایک رول ہے وزن کو کم کرنے میں. لیکن یہاں پہ ایک بات میں ضرور ایڈ کرنا چاہوں گا کہ جب ہمارے پاس اکثر لوگ آتے ہیں تو ان کا خیال یہی ہوتا ہے کہ جی بس آپ ہمیں دوائی دیتے ہیں, ڈائٹ ایکسرسائز کی بات نہ کریں.
तो मेरा ख्याल है कि ऐसा कतई नहीं होना चाहिए। मैं हमेशा पहली विजिट में कभी भी किसी मरीज को मोटापे की दवा लिखने के सख्त खिलाफ होता हूँ। मैं कहता हूँ जी 3 महीने का टाइम देता हूँ, डाइटिशियन से मिले, मुझे 3-4-5 किलो वजन खुद कम करके दिखाएं, तो सेकंड स्टेज में फिर मैं आपको दवाई दूं जो शायद आपका 5-8 किलो और वजन कम कर दे। तो ये जरूरी है कि इसको स्टेप वाइज चलना चाहिए कि किस तरह से दवाई किस स्टेज पे ऐड करनी चाहिए। ये आपका मुस्तनद डॉक्टर ही जानता है कि दवाइयों के डेफिनेटली अपने साइड इफेक्ट जरूर हैं, लेकिन उसकी मॉनिटरिंग किस तरह से करनी चाहिए, मरीज को कितने अरसे के बाद बुलाना चाहिए, वजन कितना कम हो रहा है या नहीं हो रहा है, इन सारी 7 चीज़ों को एक अच्छे डाइटिशियन, एक अच्छे आपके एंडोक्रिनोलॉजिस्ट मिलकर जब देखते हैं तो डेफिनेटली आपके वजन में कमी आएगी। बहुत शुक्रिया डॉक्टर जाकिर। आप कुछ सिंपल लाइफस्टाइल टिप्स देना चाहें हमारे लोगों को, कुछ फिजिकल एक्टिविटी के हवाले से? डाइट पे हम बिल्कुल से बात करेंगे। आई थिंक डाइट के साथ साथ बहुत ज़रूरी है लाइफस्टाइल चेंज, उसके बगैर नहीं हो सकता। कुछ सिंपल मेजर जो कर तर्ज सके। ज़िंदगी हमें बदलनी होगी अपनी, और उसके अंदर मेरे हिसाब से सबसे बेहतर रहता है कि हम एक लाइफ के अंदर डिसिप्लिन लेके आए, उससे बहुत फ़र्क पड़ता है। तो कोशिश करके तकरीबन अगर हम अपने सोने और जागने के औकात एक जैसे रखने की कोशिश करेंगे तो हमारे खाने के औकात भी एक जैसे होंगे, और जब खाने के औकात एक जैसे होंगे और रेगुलर मील एट रेगुलर टाइम्स अगर हम खाएंगे तो फिर मेरे ख्याल से डाइट भी ज़्यादा बेहतर तरीके से हो जाएगी। और सबसे इम्पॉर्टेंट बात यह है, देखिए डाइट कराना, मोटापे की बात करें, सब कुछ क्यों है? अच्छी सेहतमंद रहने के लिए बहुत ज़रूरी है कि हम एक रूटीन में एक डिसिप्लिन अंदाज से ज़िंदगी गुजारें, एक वक्त पे पोर्शन साइज अपना कांस्टेंट रखें। अगर रेगुलर मील्स खाएंगे तो पोर्शन कंट्रोल कर सकेंगे, और अगर एक तरफ लंबा फाका और दूसरी तरफ जल्दी जल्दी खाया जा रहा है तो पोर्शन कंट्रोल तो कभी नहीं हो सकता। तो डाइट के साथ साथ ये ज़रूरी है। देन इस पूरी ज़िंदगी के अंदर हमें एक मखसूस वक्त रोज़ाना निकालना है किसी फिज़िकल एक्टिविटी के लिए। अब मैं एडल्ट की बात कर रहा हूँ, और ख़ास तौर पे वो लोग जिनको मोटापा लाहक है, जो कि मेजॉरिटी लोग हो जाते हैं। तो उसके लिए हमें डाइट के साथ वर्जिश करनी है। चाहे वर्जिश देखें डायरेक्टली शायद इतना वजन कम नहीं करती, लेकिन सेहत के लिए बहुत ज़रूरी है। बॉटम लाइन तो सेहत है। एंड देयरफॉर फॉर अ गुड हेल्दी लाइफ आपको रेगुलर एक्सरसाइज, जो कि कम से कम कहते हैं 150 मिनट हफ्ते के, तो दिन के 22.5 मिनट बनते हैं अगर आप रोजाना वॉक करते हैं। लेकिन अगर हफ्ते में 5 दिन भी 30 मिनट की वॉक हो जाए या कोई वर्जिश हो जाए, एंड दिस इज ओनली द बिगिनिंग, ये तो मिनिमम लेवल है, बॉटम, यानी कि इससे कम तो होना ही नहीं चाहिए, इतनी एक्टिविटी होनी चाहिए। इसके ऊपर बिल्डअप करके, एंड मैं तो ये कहूँगा इससे काफ़ी ज़्यादा फिजिकल एक्टिविटी होनी चाहिए। यंग पीपल तो बेहतर होगा कि खाली वॉक ना करें बल्कि किसी स्पोर्ट में इन्वॉल्व हो जाएं, वो कोई इंटरेस्टिंग रहेगा, मेंटेनेंस ज़्यादा होती है, एंड वो रोज़ाना 1 घंटा कोई स्पोर्ट खेले। उसमें अगर आप ये क्लियर कर दें कि वो स्पोर्ट फिजिकली होना चाहिए, मोबाइल पे बैठ के या कंप्यूटर पे बैठ के क्रिकेट और फुटबॉल ना खेलें। उसके लिए असल में एक बड़ा मसला जो हमारे यहाँ आता है कि जो लोग फिजिकल एक्टिविटी करना भी चाहते हैं उनको शायद वो जगह अवेलेबल नहीं है। हमारे यहाँ ग्राउंड्स की कमी है, वॉक करने के लिए रोड्स नहीं है। तो उस पर भी बहुत सारे तरीके अब लोग बताते हैं कि आप एक कमरे में ही कैसे फिजिकल एक्टिविटी कर सकते हैं। घर में एक रस्सी ले लें, बच्चों को रस्सी कूदना सिखा दें, जो आपके पास अवेलेबल रिसोर्सेज हैं, फैसिलिटीज हैं, तो आप उसको वो बना के इससे मुंह नहीं मोड़ सकते। कोई जादू की छड़ी नहीं है जो वजन कम करेगी, इट्स अ डिसिप्लिन। लतीफा याद आ गया डॉक्टर जाकिर की बात पे। एक पेशेंट मेरे पास आया, कहने लगा डॉक्टर साहब ऐसी कोई एक्सरसाइज बताएं जिसमें बदन को हिलाना नहीं पड़े। मैंने कहा यानी देखें ना, मुझे ताज्जुब होता है, आप मोबाइल पे वीडियो देखें, मैसेज देखें दोस्त का, 15-20 मिनट यानी आधा घंटा ऐसे गुजर जाता है, पता नहीं चलता। मगर एक्सरसाइज जब करते हैं तो जिस तरह जाकिर साहब ने कहा कि भाई 20 मिनट, एक मिनट का हिसाब रखते हैं, जो सेहतमंद चीज है उसके लिए हिसाब किताब बहुत ज्यादा रखते हैं। चलिए मोती से हम कुछ जल्दी से कुछ सवालात जो जहन में आते हैं लोगों के, हम भी प्रैक्टिस करते हैं, जो लोग पूछते हैं आजकल ये आर्टिफिशियल जो स्वीटनर्स आते हैं उनके बारे में आप क्या कहेंगी? और दूसरी चीज़ ये है कि जब आप शॉपिंग करने जाएं तो आपको बहुत सारी प्रोडक्ट्स मिलती हैं जिनका क्लेम होता है कि ओवरनाइट वो वज़न कम करेंगे। हर्बल टीज़ हैं, देयर आर अदर
सब्सटेंसेस अवेलेबल ओवर द काउंटर जिसको हम कहते हैं, जो बगैर प्रिस्क्रिप्शन के अवेलेबल होती हैं, उनके बारे में ज़रा जानना चाहेंगे आपसे। थैंक यू फॉर द क्वेश्चन। बहुत कॉमन सवाल है जो कि हमारे बहुत पेशेंट्स खुद पूछ रहे होते हैं आके। देखिए FDA जो फेडरल ड्रग एडमिनिस्ट्रेशन है और पाकिस्तान की ड्रग रेगुलेटरी अथॉरिटी जो है वो बहुत सारी ड्रग्स को अप्रूव करती है। FDA जो है हमारा मेन फोकस होता है पाकिस्तान की अथॉरिटी के साथ। तो होता ये कि FDA अप्रूव जो स्वीटनर्स हैं वो बहुत सारे मार्केट में अवेलेबल हैं, लेकिन मैं सजेस्ट करती हूँ कि अगर आपको स्वीटनर की अव्वल तो ज़रूरत नहीं है, ठीक है, आप नेचुरली फ्रूट को वैसे ही इंजॉय कर लें। आपको जूसेस वैसे हम प्रोहिबिट करते हैं, कम जूसेस का यूज़ करें, कोल्ड ड्रिंक्स हम वैसे ही मना कर चुके होते हैं। अगर कुछ जैसे डायबिटिक पेशेंट्स हैं जिनको वजन का प्रॉब्लम है, डेफिनेटली उनको शुगर कंट्रोल करनी चाहिए। प्लांट बेस्ड स्वीटनर्स बेहतर हैं। इसमें कुछ ब्रांड्स के नाम मैं नहीं बता सकती, लेकिन बहुत सारे प्लांट बेस्ड जो स्वीटनर्स मार्केट में अवेलेबल हैं उसको यूज़ कर सकते हैं। 1 या 2 टैबलेट्स पर डे या 1 और 3 साशेज आप पूरे दिन में यूज़ कर सकते हैं, लेकिन हर वक्त आप उसको उससे बेकिंग भी मत करें क्योंकि हमारे हर चीज़ का मिस यूज़ कॉमन होता है। तो प्लांट बेस्ड स्वीटनर्स आर बेटर ऑप्शन। और एल्स हनी डायबिटिक पेशेंट्स 1 टीस्पून के या 2 टीस्पून के बराबर पर डे ले सकता है। लिमिटेड अमाउंट में वो ले लीजिए, इट्स नॉट गोइंग टू गिव एनी हार्म। दूसरा जो आपका सवाल था वो रिलेटेड था वेट लॉस की, जो ड्रग्स अवेलेबल हैं इवन इस वक्त ओवर द काउंटर बहुत सारी हैं, अप्रूव्ड कुछ हैं कुछ नहीं हैं। हम लोग बगैर मैं आम पब्लिक की बात कर रही हूँ कि हमारी पब्लिक जाती है और से पूछती है कि वज़न कम करने की कौन सी दवाई है, वो या पिल्स हैं वो दे दें और वो ख़रीद के वो फिर खा लेते हैं। उसका मैकेनिज़्म पूरा जो नेचुरल कुदरती निज़ाम है आपका जो बॉडी का वो चेंज हो जाता है। कुछ दवाइयाँ जब तक आपको, जैसे डॉक्टर सईद महर ने बताया कि एंडोक्राइनोलॉजिस्ट का रिव्यू सबसे पहले बहुत ज़रूरी है। हमारे पास सारे एक्सपर्ट्स बैठे हैं, जब तक डॉक्टर आपको लिख के नहीं देंगे, ओवर द काउंटर भी हो तो आपने नहीं लेना, क्योंकि उसके साइड इफ़ेक्ट्स ऐसे होंगे कि आपको वापस से डॉक्टर के पास ही भाग के आना पड़ेगा, डाइटिशियन के पास आना पड़ेगा। क्योंकि मेरे पास कुछ केसेस ऐसे आए जो पेशेंट्स मेडिसिन खा के आ गए वापस, फिर मैंने उनको एंडोक्राइनोलॉजिस्ट की तरफ भेजा कि पहले इनको रिव्यू कराएं, आपके हार्मोनल इश्यूज़ हो चुके हैं या कुछ चीज़ें डेवलप हो गई हैं, बेटर टू सीक एन एंडोक्राइनोलॉजिस्ट एडवाइस। तो ये दवाइयाँ तो बिल्कुल। हर्बल टीज़ की जहाँ तक बात है, ये कोई ओवर द नाइट मैजिक नहीं करती। फ्लूइड या पानी का इंटेक हम प्रमोट करते हैं जो कि मेटाबॉलिज्म बढ़ाता है। हर्बल टीज़ बहुत सारी अवेलेबल हैं, आपने उसको केमिकली चेक नहीं किया उसमें क्या मेटाबोलाइट्स ऐड किए गए हैं जो कि एकदम से जिस्म में मेटाबॉलिज्म या खाना हजम होने की स्पीड को बढ़ा देता है, हार्मोन्स की स्पीड बढ़ा देता है और फिर वज़न कम होना शुरू होता है। लेकिन ये टेम्परेरी है, तो डॉक्टर से एडवाइस किए बगैर आप ये मेडिसिन ओवर द काउंटर भी नहीं ले सकते। ओके, इसी सिलसिले में एक चीज़ और है, बहुत से लोग जिम जाते हैं, यूज़ करते हैं, फिजिकली एक्टिव होते हैं, वेरी गुड, जिसको हम बहुत अप्रिशिएट भी करते हैं, लेकिन वहाँ पे उन्हें बहुत दफ़ा प्रिस्क्राइब होती हैं कुछ सब्सटेंसेस साथ में यूज़ करने के लिए, सप्लीमेंट्स। उसके बारे में आप क्या कहेंगे? देखिए अगेन वही बात है कि जो सप्लीमेंट्स मैंने अभी तक पेशेंट्स जो मेरे पास आए हैं उनके बहुत ज़्यादा हाई प्रोटीन बेस्ड सप्लीमेंट्स होते हैं, बॉडी बिल्डिंग या वेट लिफ्टिंग के लिए वो एडवाइस किए जाते हैं। उसके साथ उनको इतनी कैलोरी रिस्ट्रिक्टेड डाइट बताई जाती है कि वो उससे प्रोटीन का ही लोड लिए हुए होते हैं। तो इट्स बेटर टू कंसल्ट अ डाइटिशियन फॉर द डाइटरी रिकॉल। आपकी मेडिकल हिस्ट्री, मेडिकल लैब रिपोर्ट्स में कहीं गुर्दे आपके ठीक है नहीं है, ओवरऑल सारे प्रोफाइल देख के डॉक्टर से कंसल्ट करके फिर हम एडवाइस करते हैं कि आपने कितना लेना है। और दूसरा ये कि हमारे पास ये जो सप्लीमेंट्स हैं दे आर क्वाइट एक्सपेंसिव और एक सर्विंग एक स्कूप में इतना ग्राम प्रोटीन होता है कि वो आपके वेट के हिसाब से बहुत ज़्यादा होता है। सो दिस इज़ अगेन डेंजरस। ओके, बिफोर कंक्लूडिंग सर, एक पॉइंट और है जिस पे मैं आप सबका थोड़ा सा इम्पेक्ट चाहूँगी। ओबेसिटी हमें पता है बीमारी है और हम चाहते भी हैं लोगों में ना हो, आगाही हो, अवेयरनेस हो, बट एक चीज़ जो हमने कॉमनली देखी है कि इसके जो साइकोलॉजिकल इम्पैक्ट होते हैं ना, और जो बॉडी शेमिंग, हर इंसान दूसरे के वज़न पे कमेंट कर रहा होता है, जनरली पब्लिक में भी, घरों में भी हम देखते हैं कि आगाही तो एक तरफ है लेकिन उसको कैसे एड्रेस करना है, यू नो द वे टू गो अबाउट इट। आम लोगों के लिए भी अगर आप कुछ पैगाम देना चाहें कि अगर इवन उनके घर में किसी का वज़न ज़्यादा है, जो कि यकीनन होगा, कोई घर ऐसा नहीं है जहाँ ना हो, लेकिन उसको अप्रोच करने का जो एक तरीका होना चाहिए कि वो डिसहार्टेंड ना हो जाए, उसके बारे में अगर आप कुछ एक दो कमेंट। इसमें एक दो बातें मैं थोड़ी सी ऐड करूं कि देखें, ये मसला हर फैमिली के साथ होता है। एक डायबिटिक पेशेंट है, वो साथ खाना खा रहा है, फैमिली सिस्टम में शुक्र है अभी तक हमारे यहाँ साथ मिलके खाते हैं, तो देखें खुद मीठा खाते हैं, उनको रोकते हैं जो सीनियर सिटीजन टाइप है कि भाई डॉक्टर ने आपको मना किया है। अब देखिए कम से कम उनके सामने आप वो खाना खाएं जो वो खा रहे हैं, बाद में आप जाके अकेले में जो कुछ खाएं। यही बात मोटापे के लिए आती है कि उनको तो आप रोकते हैं कि भाई आप कम खाना खाओ,
और खुद आप डट के खाते हो, खुद डट के। तो फैमिली के साथ ज़रा यानी इस तरह बिल्कुल। बिहेव करना चाहिए कि वो डिप्रेशन का शिकार ना हो कि मैं कोई कमतर हूँ। एक बहुत ही इम्पॉर्टेंट बात मैं मिस मतिया की परमिशन से कहना चाहूँगा, आपने सॉफ्ट ड्रिंक का जिक्र किया। जी। अब लोग ये समझते हैं कि डाइट सॉफ्ट ड्रिंक जितनी भी चाय पियो वो डाइट है, 0 कैलोरी है। अरे मगर रिसर्च हो चुकी है, मैंने पहले ही कहा था आजकल रिसर्च का ज़माना है, तहकीक का, कि जो डाइट ड्रिंक पीते हैं उनमें भी शुगर ज़्यादा हो जाती है और उनको ज़्यादा नुकसान होते हैं क्योंकि केमिकल ज़्यादा होते हैं। अब आप एक डाइट ड्रिंक को रखते हैं कोई भी, आप 3 महीने उसका जायका खराब नहीं होगा, इतने उसमें केमिकल प्रिजर्वेटिव पड़े होते हैं। प्रिजर्वेटिव्स हैं, उसके बिल्कुल। 2 रीज़न है, एक तो जब वो डाइट चीज़ मीठी जाती है तो ज़ुबान को मीठा टेस्ट महसूस होता है, तो वो हार्मोन जो ख़राब हार्मोन होते हैं शुगर के लिहाज से वो रिलीज हो जाते हैं। दूसरे हमारी आंतों में फ्लोरा होता है बैक्टीरिया का, ये थोड़ा सेंसी जी, टर्म जी। है, मगर लाखों करोड़ों बैक्टीरिया नॉर्मल जरासीम हमारे उसमें वो मौजूद है। डिस्टर्ब हो जाते हैं, जिनकी जी। वजह से भी उनको भी शुगर हो सकती है जो डाइट ड्रिंक की है। तो ये मत समझना चाहिए कि डाइट ड्रिंक जितना भी चाहे पी सकते हैं वो भी नहीं। बुजुर्ग सर, आप कुछ कंक्लूडिंग रिमार्क देना चाहेंगे इस पूरे उसके हवाले से, कोई जी। टेक होम मैसेज हमारे लोगों नहीं, के नहीं। लिए? बिल्कुल डॉक्टर मुसरत, मेरा ख्याल है कि जो भी हमारे ऐसे पेशेंट हैं जो भी ये प्रोग्राम देख रहे हैं, उनके इर्द गिर्द उनके फैमिली में अगर किसी का वज़न ज़्यादा है तो उसको डिस्करेज नहीं करना चाहिए, उसको इनकरेज करना चाहिए, उसको हेल्प करनी चाहिए एज ए फैमिली। जैसे हम हमेशा कहते हैं, घर में ऐसे खाने पकाएं कि कम से कम उनका वज़न कम करने में मदद हो, घी का इस्तेमाल कम रखें। अगर आप कहीं ऐसी जगह पे रहते हैं तो लिफ्ट की बजाय सीढ़ियों का इस्तेमाल करें। कहीं पे आप शॉपिंग के लिए जाते हैं तो गाड़ी ज़रा बिल्कुल ही दरवाजे की जगह थोड़ी सी दूर खड़ी करके थोड़ा सा वॉक कर ले। बच्चों को स्कूल छोड़ने जाते हैं तो उनको भी ये आदत डालें कि जी गाड़ी दूर खड़ी करके थोड़ा सा आप सुबह में या दोपहर में वॉक कर लें। तो जिंदगी को के रब्त को थोड़ा सा चेंज करना है, अपने आप को इस तरह से ढालना है जिंदगी में कि हम मूव करें, वॉक करें। तो जिंदगी में बेसिक हमें जो कंसेप्ट लाना है वो ये करना है कि हमने चलना फिरना है। वजन कम सिर्फ खाली लाइफस्टाइल चेंज, दवाइयाँ या इन चीज़ों से नहीं होगा, आपको लाइफस्टाइल चेंज करना होगा। उसमें रब्त ये है कि टाइम पे सोएं, टाइम पे उठें, खाने के टाइम फिक्स कर दें। एक्सेसिव जो चीज़ें हैं जो हमें पता है, सबको पता है मेजॉरिटी में, जो वजन बढ़ाती है उनसे इज्तनाब करना चाहिए। हाँ, कभी कभी का इस्तेमाल, वो एग्री कि हम लाइन पे नहीं चल सकते, वंस इन अ ब्लू मून यस, लेकिन अपनी ज़िंदगी को इस तरह से ढालें कि आपका वजन स्लोली ग्रेजुअली कम हो, वो ज़्यादा बेहतर है। कुछ डाइट्स ऐसी हैं, उनकी भी मैं जिक्र करूंगा, मोदी खान उनका तो जिक्र किया है, जो आपको कहते हैं कि हम 15 दिन में आपका वजन कम कर देंगे। वो 15 दिन में आपका 2 किलो या 3 किलो तो वजन जरूर कम कर देंगे, लेकिन जब वो आप छोड़ेंगे तो आपका 6 किलो वजन बढ़ जाएगा। तो मैं हमेशा डिस्करेज करता हूं अपने मरीजों को कि ऐसी डाइट्स पे ना जाएं। हमेशा ऐसा एक टारगेट रखना चाहिए कि जी इतना मुझे 1 महीने में कम करना है, स्लोली कम करना है। तो 6 महीने 12 महीने में अगर आपने उस टारगेट पे काम किया, वो ज्यादा बेहतर है कि इंस्टेड 1 महीने या 2 महीने में आपने बहुत ज्यादा वजन कम कर लिया, फिर आपने छोड़ दिया तो रिबाउंड वजन बढ़ गया। तो आपके इर्द गिर्द जो लोग हैं उनको इनकरेज करें, उनके साथ मिलकर ये सारी चीजें करें। तो मुझे पूरा यकीन है, इस मुल्क पे, इस कौम पे मुझे पूरा यकीन है कि हम इंशाल्लाह अगले चंद सालों में ये जो हमने सारी बातें आज बैठ के की हैं, इसका असर ज़रूर नज़र आएगा। और स्पेशली फिर भी एक बात आखिर में मैं ऐड करना चाहूँगा, स्कूलों वाली जो हमने बात की उसको ज़रूर मद्देनज़र रखना चाहिए कि बच्चों में अच्छी आदत डालनी चाहिए, स्नैक्स इस तरह के हेल्दी होने चाहिए। उनमें हमने अपने मोटापे को अगर हमने डिस्करेज किया या मोटापे को कम कर दिया तो हमने अपनी अगली नस्ल को मोटापे से बचा पाएंगे। बहुत शुक्रिया। डॉक्टर जाकिर, आप कुछ कहना चाहेंगे? जी मैं बिल्कुल, बल्कि आपको पहले वाला पॉइंट जो था उस पर भी कहना चाहूँगा, फैट शेमिंग के बोल। जी बिल्कुल। देखिए बेशतर लोगों में आप घर देखें कि घराने में एक ही खाना खा रहे होते हैं और एक मोटा होता है, दूसरे नहीं होते। बिल्कुल, तो बिल्कुल। मोटापा, डॉक्टर साहब ने सबसे पहले बात कही थी, एक मर्ज है बिल्कुल। और उसमें ज़रूरी नहीं है उस शख्स का कसूर है। कसूर है। मोटा होने में उसका कसूर नहीं, उसको शेम ना करें, उसको इनकरेज करा जाए, नैग ना करा जाए वेट लॉस के लिए। यस, अगर कोई शख्स मोटा है और वो उस मोटापे के बारे में कुछ करता नहीं है तो शायद थोड़ा सा कसूर उसका ज़रूर है, मोटा होने में नहीं है। सो फैट शेमिंग नहीं होनी चाहिए, इनकरेज करना चाहिए एंड पूरी फैमिली को कोऑपरेट करना चाहिए। जैसे तो डॉक्टर साहब ने अभी जिक्र करा, पूरी फैमिली कोऑपरेट करेगी एंड बिकॉज इट्स अ डिजीज इट इज़ नेवर गोइंग टू गो अवे।
یہ بناوٹ ہے. تو یہ جنگ اس شخص کو ہمیشہ کے لیے لڑنی ہے جس کی وجہ سے یہ وزن کم مینٹین ہو سکے گا, اور اس کے لیے سب سے ضروری ہے عادتیں بدلنا, جو لائف سٹائل کی عادتیں ہیں وہ تبدیل کرنا. کم کھانا کھانا از دا باٹم لائن. ڈٹ کے نہیں کھانا کھانا ہے, پیٹ سے کم کھانا کھانا ہے, وقت پہ کھانا کھانا ہے, ہیلدی نیوٹریشن ضرور لینی ہے, اینڈ کوئک, اینڈ ایسا کوئی شارٹ کٹ ویٹ لاس کا ہوتا نہیں ہے, اور وہ شارٹ کٹ لینا بھی نہیں چاہیے. 100% ایگری. تھینک یو سو مچ ڈاکٹر موتی. آخر میں کوئی ایک آدھ بات آپ تھینک یو. جو بالکل کنکلوڈ کرنا چاہیں؟ بس ایک پریکٹیکل ایگزامپل تھوڑی سی بتا دوں کہ ہم جب کلینکس پہ پیشنٹ کا ویٹ لوز کراتے ہیں تو کچھ میرے پاس فیمیلز اور میلز ایسے بھی آئے جن کی بلڈ پریشر کی دوائیاں ان کو ڈاکٹر کے پاس میں نے بھیجا کہ اب آپ نے اچھا ویٹ لوز کیا ڈائٹ کنٹرول سے, واک سے, تو اب آپ میڈیسن کو ری ایڈجسٹ کرائیں. تو بلڈ پریشر, ڈائبٹیز یہ ریورس ہو جاتی ہے, یا کچھ حد تک آپ پری ڈائبٹک ہے تو آپ پیچھے چلے جاتے ہیں ڈیلیورنٹ سے, بیکاز آف پورشن کنٹرول ان دا ڈائٹ اور فزیکل ایکٹیویٹی. جیسے سب اب ایکسپرٹس بتا چکے ہیں. تو پلیز کیٹو ڈائٹس, کچھ ویٹ لاس انجیکشنز, یہ چیزیں بہت مارکیٹ میں ان ہو رہی ہیں, ان چیزوں پہ فوکس بالکل مت کیجیے گا. اگر آپ کے پاس کوئی قریبی اچھے آپ کے ڈاکٹر آپ کو ڈائٹیشین کے پاس ڈائیورٹ کرتے ہیں, ان سے کنسلٹیشن کر کے اپنی اس بیماری کو, جیسے موٹاپا کہہ رہے ہیں, وچ از دا کاز آف لاٹ آف ڈیزیزز, اس سے پریونٹ کر سکتے ہیں, اور یہ سب کچھ ہمارے ہاتھ میں ہے. اٹ از پریونٹیبل. میرا خیال ہے کہ آخر میں ضرور چاہوں گا کہ سب کو کہوں, جو ہم نے ہمیشہ بات کی ہے کہ کم کھائیں اور زیادہ چلیں, یہ بیسک ہمارا موٹو ہونا چاہیے. تو ہم ڈائبٹیز کو, ہم موٹاپے کو کم کر سکتے ہیں, بھگا سکتے ہیں. اس کو تھوڑا سا اگر ہم ماڈیفائی کر دیں, کم کھائیں اور صحت مند کھائیں. پتہ چلا کم کھا رہے ہیں اور سارا غیر ضروری چیزیں کھا رہے ہیں. کباب نہاری کھا رہے ہیں. بالکل صحیح بات ہے. دس شوڈ بی دا موٹو آف آر سر. سر اگر آپ کچھ کہنا چاہیں ورنہ ویل بی کنکلوڈنگ. میں بس ایک چھوٹی سی خوشخبری دینا چاہتا ہوں مریضوں کو. ٹائپ 2 ڈائبٹیز بہت ہی عام بیماری ہے پاکستان میں. ہر چوتھے پانچویں آدمی سے ایک آدمی کو ڈائبٹیز ہے. اتنی عام بیماری ہے. ایک بہت اچھی خبر ہے. ہم شروع میں سمجھتے تھے کہ ڈائبٹیز ایک دفعہ ہو گئی تو زندگی کے آخری دن تک چلے گی. ٹائپ 1 ڈائبٹیز میں یہ صحیح ہے کیونکہ انسولین لگتی ہے, انسولین ہوتی نہیں ہے. مگر ٹائپ 2 میں ایک بہت اچھی خبر دیتا ہوں جو 95% کو ہے کہ اگر 800 کیلوری آپ ڈیلی کھائیں, 800, تو آپ کی ڈائبٹیز واپس آ سکتی ہے, بالکل ریورس. کوئی کسی گولی کی ضرورت نہیں ہے ٹائپ 2 ڈائبٹیز ہو. تو یہ بہت ہی نئی تحقیق ہے اور نئی ریسرچ ہے. اور 800 کیلوری کا مطلب ہم ابھی کھاتے ہیں 1800 سے 2000 کیلوری ایوریج پاکستانی. اس کو 1/3 کم کرنا ہے. اب یہ بہت مشکل ہے, مگر ایک امید کی کرن تو آئی ہے کہ اگر آپ کھانا کم کھائیں گے تو یعنی ڈائبٹیز ختم ہو جائے گی کئی سال تک. یہ بہت اچھی خبر ہے. اس لیے کم کھائیں اور ڈائبٹیز کو جڑ سے پکڑیں. اور جہاں تک ڈاکٹر زمان کا اس کنکلوڈنگ نوٹ میں ایڈ کروں گی کہ جب کیلری کاؤنٹنگ کی بات آتی ہے تو ہمارے لیے ہر کوئی نہیں کر سکتا, لیکن ڈائٹیشین سے آپ کنسلٹیشن کر کے ایٹ لیسٹ ایوریج 12,000 to 1200 کیلری پلان لے لیتے ہیں اور 30 منٹس کی واک کر لیتے ہیں روزانہ, تو سکسیزفلی آپ کا ایک مہینے میں 4 kg ویٹ لاس ہوتا ہے. سو دس از دا کرکس آف پروگرام. تھینک یو سو مچ. تھینک یو ٹو آل آر گیسٹ, برتھی گیسٹ. ہمیں امید ہے کہ ہمارے اس پروگرام سے عام فہم زبان میں ہم نے کوشش کی تھی کہ کامن چیزیں موٹاپے, اوبیسٹی کے بارے میں آپ تک آگاہی پہنچائی جا سکے. صرف یاد رکھنے کی بات یہ ہے کہ جیسا کہ سب نے کہا کہ موٹاپا از ناٹ جسٹ اے سوشل پرابلم. یہ صرف کاسمیٹک پرابلم نہیں ہے. یہ نہیں ہے کہ آپ دیکھنے میں اچھے نہیں لگ رہے. اٹس مچ مور دین دیٹ. اوبیسٹی از اے ڈیزیز, ایک بیماری ہے اور اس کو ایک بیماری کی طرح ہی لینا چاہیے. دیکھیں اس میں انسان کا ہو سکتا ہے اپنا قصور نہ ہو. کچھ لوگ ہوتے ہیں جن کو شاید ڈائٹ پراپر نہ لے رہے ہوں یا فزیکلی ایکٹیویٹی نہ کر رہے ہوں, تو ضرور اس کو کرنا چاہیے. بٹ اس کے علاوہ بھی بہت ساری وجوہات ہیں جن پر توجہ دینی چاہیے, اور جتنا جلدی ہو سکے اپنے نزدیکی, اپنے جو بھی مستند ڈاکٹر ہیں ان سے رجوع کریں تاکہ وہ آپ کی ہیلپ کر سکیں. اوور دا کاؤنٹر پروڈکٹس کسی بھی ڈاکٹر کے مشورے یا کسی ہیلتھ کیئر پروفیشنل کے مشورے کے بغیر استعمال نہ کریں. کوئی جادو کی چھڑی, کوئی میریکل ڈرگ, کوئی میریکل سرجری اس وقت اویلیبل نہیں ہے جس پہ ہم کہیں کہ یہ راتوں رات آپ کو دبلا کر دے گی. تو پورا اس کا مقصد جو ہے وہ ایک لائف سٹائل کو ماڈیفائی کرنا ہے, اینڈ کنسسٹنسی
وہ کی ہے سکسیس. تو موٹاپے کا سارا علاج، بچاؤ بیماریوں سے اگر ہم صرف ایک ورڈ کہہ سکیں تو سلو اینڈ اسٹڈی، کنسسٹنٹ رہ کے انشاءاللہ آپ جتنی چیزوں کے بارے میں ہم نے بات کی اس سے دور رہ سکتے ہیں اور ایک صحت مند زندگی گزار سکتے ہیں. آپ سب کا بہت شکریہ. انشاءاللہ جلد ہی کسی دوسرے پروگرام میں ایک دوسرے پینل آف ایکسپرٹس کے ساتھ کسی اور ایسے ہی امپورٹنٹ موضوع پہ پروگرام لے کر آپ کی خدمت میں حاضر ہوں گے. بہت شکریہ آپ کا. السلام علیکم.